चला। लइका मन ला तैयार उयार हो कहत कहत मैं तेरा ध्यान दे धल भाई के धल। हेलो, हाय दोस्तों, हमर चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब कर देहा। मैं नाचे ला आया हूँ गाना में। बोल ना भाई। हेलो, जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आप देख सकत हो, आज हमन पंथी गाना के शूटिंग करे बर आए हवन ग्राम हरिन छपरा में। चला, आप मन ला एक गाना के पंथी गायक संग मिलावत हन। आप मन का करे ला आए हो भैया? मैं, हाँ, आप मन के शूटिंग होवत हे भैया, त कैसे का होथे शूटिंग, एखन नॉलेज बर आए भैया। मजाक करत हे भैया ह, प्रकाश लहरे भैया हे, हमर सिंगर हे, स्टार कलाकार हे, गोफेलाल गेंदले में जमाना के भैया के गाना यूट्यूब में हवय। गायक ह का लगे? गायक ह दादा हे। ओदे गायक हवय, एदे हमर बीच में दिखत हे ना, दाढ़ी वाले बबा, ओकरे हा नाती हे, है ना? संजय कुर्रे। संजय कुर्रे नाम हे भाई के। शूटिंग में सहयोग करत हे भाई ह अपन दादा के। जय जोहार संगवारी हो। कुछ कहिबे गाना उना के बारे में, हमर वीडियो के बारे में? बहुत अच्छा लगत हे भैया, आप मन आए हव त बहुत बढ़िया मस्त लगत हे। बाबा जी गाना के शूटिंग होवत हे, उही देखे बर महूँ आए हव। लाइक सब्सक्राइब बिल्कुल करू भैया हमर चैनल ला। छतरी उतरी लगे हवय, लाइट ज्यादा हो गे गा। एदे शूटिंग वूटिंग, ओदे कैमरा हे, अउ एती बरन हमर कलाकार भाई मन तैयार होवत हे एदे पंथी नृत्य बरन। का नाम हे भाई छोटू तोर? देव। देव नाम हे भाई के एकर। अउ तोर भाई? नकुल कुर्रे। नकुल कुर्रे भाई हमर पंथी नृत्य नाची डांसर कलाकार हे। बहुत बढ़िया भाई। अउ का नाम हे भाई? ओभे कुर्रे। एदे लइका मन बहुत उत्साहवर्धक हे, मतलब देखे बर कतका बेर चालू करें शूटिंग ला, नाचत देखबो अइसे कहिके। का नाम हे तोर छोटू? आयुष। आयुष नाम हे भाई के, देखे बर आए हवय हा। चल ठीक, नहा करे। अउ एदे हमर प्रोड्यूसर साहब हे प्रकाश भारती जी। बोला, बोला। हेलो। हाँ, आज हमार छत्तीसगढ़ी पंथी गीत के शूटिंग हे भैया, अउ हमार यूट्यूब चैनल में हमार पंथी गीत डलाही, एला गाड़ा गाड़ा बधाई देहव, अउ दर्शक मन बिल्कुल हमार यूट्यूब चैनल ला खोल के सुनिहव।